तिल्दा नेवरा के स्टील प्लांट म बिजली के करंट लगे से एक मजदूर के मौत, परिवार वाला मन मुआवजा के करिन मांग। रायपुर जिले के तिल्दा नेवरा थाना क्षेत्र के अंतर्गत सरूरा गांव में स्थित एक निजी स्टील प्लांट में काम करने वाला 20 वर्षीय युवा मजदूर के बिजली करंट लगे से मौत हो गिस। मृतक के नाम सखी चंद प्रजापति बताए गए हे, जौन की गढ़वा गांव, झारखंड राज्य के निवासी हे। जानकारी के मुताबिक प्लांट में सुरक्षा के कोई इंतजाम नहीं रिहिस हे, एखर सेती काम के दौरान ही मजदूर जैसे ही करंट के संपर्क में आइस, ओखर तत्काल मौका पर ही मृत्यु हो गे। हालांकि ओखर शव ला रायपुर एम्स अस्पताल में लाए गे रिहिस हे, लेकिन वहां डॉक्टर मन ओला मृत घोषित कर दिन। फिलहाल उनकर परिवार वाला मन ला सूचना दे गे हे। ये संबंध में परिवार वाला मन मृतक के सेती मुआवजा के भी मांग करत हें। राष्ट्रीय मजदूर कांग्रेस इंटक के नेता मन भी ये मामला में मजदूर के परिवार वाला मन ला प्लांट डहार ले मुआवजा के मांग करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।